सजल जवानी के सौदा दुकानी के गली में बेचता ठेला पवानी के अरे सजल जवानी के सौदा दुकानी के गली में बेचता ठेला पवानी के अरे छुई तो लुरु लुरु लागे जैसे चेक भइल बा का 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 अरे बोल अरे चेक भइल बा का ना हो बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा ले लो ना बात का 10-20 छोड़ो न मरी के ले बुका अरे करम जे कुटब मजा ना लुटब छोड़ दे हम ना बिना छुअले बुझाई कैसे अरे बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा तो ठीक है बंदे आओ है चेक कर जा हां त ले लो चाहो तो उठा लो सब सेट ये राजा हाल में करा लो एग्रीमेंट ये राजा अरे करा लो ना तो दोसर के हम ले जाए कोहेला के सावा की मान भावे ना खाए के तो छोड़ो छुई मजा आवे ना हाँ हो ए हो लहरी घूम सहरी दिन में लेके दिया ए हो बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा बैगनवा ले लो 10 रुपया होई पुदीनवा 20 के बा अरे का सोचता ले लो।